चंदन डीजे रामबन मोबाइल नंबर 76 32 87 04 हारे गाई के गोबरे महादेव सीखे राजा रामबन गजमतिया हो महादेव चौका पुराई सुनिए शिव शिव के दहाई परसों यार हम ठेका बा हमरो भतार तोर लेखा बा परसों यार हम ठेका बा सावर भतार तोर लेखा बा रिकॉर्डिंग बा नाम का परसों यार हम ठेका चंदन डीजे ताना कर तनबो तोहरे डुप्लीकेट हो तोहरे से मिलेला सकल हो कहीं से तुम्हारी अपना दिलवा के बतावा साचो ही निकाला कवनो हाल हो जिनकी भरला ओकर हो जाइबू पियावा के संगे मौज उड़ाइबू एही से लागल टेकाबा एकर जा अब का करबू हारे ताही चौके बैठेले न महादेव हाँ गइले आलसाई चुटकी बाजाई गौरा देई आली हनी मानाई सुनिए शिव शिव के दहाई परसों यार हम ठेका बा हमरो भतार तोर लेखा बा परसों यार हम ठेका बा सावर भतार तोर लेखा बा म्यूजिक डायरेक्टर शशि सिंह म्यूजिक डायरेक्टर शशि सिंह परसों यार हम ठेका चंदन डीजे हमारा मोबाइल नंबर 76 32 87 04 85 टाइगर सुजीत के भले तू ठुकराइबू मानी न फैशन फिरोज हो जाना तनी हमरो मालूम बा हाँ राजी पलक तोहके ना भूल पाई आई न दिलावा पहुँच हो तू त बलम घर सब दिन रहबू हमर जुदाई कैसे के सहबू ई कवन तोहर तरीका जा बताइबू ए बुलकनी काकी अरे तू हो गावा सोना रे खाली हम ही गाई हारी तोरा नई हरावा गौरा देई हाँ सुनीले बाड़ाई आगे हुए केले रुए गौरा देई हमारा बाछावाई आ सुनिए शिव शिव के दहाई परसों यार हम ठेका बा हमरो भतार तोर लेखा बा रामबन यार हम ठेका बा सावर भतार तोर लेखा बा जिला रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी कॉन्टैक्ट नंबर 91 23 12 12 58।